तो देखो, द्वापर युग की बात आज 5000 साल पहले की। पांडव और कौरवां रे बीच रे मांयने अणबण चालती। जोड़ पांडु धर्म के हा, केरू अधर्मी हा। तो पांडवां और केरवां दोनां रे बीच रे मांयने सजना सालों साल घूमण की है जको बारी होती। तो केरू मन में विचार करियो, आपां पांडवां रे वास्ते एक मेल बणावां। बो मेल बणायो लाखां रो मेल, जकी लाख माता बेनां रे चूड़िया बणिया करे। मन में विचार करियो, पांडु ई मेल रे मांयने जाए तो आपां लारूं ई मेल रे तूली लगाई दियां, वो मेल ही जळ जाए, पांडु मांयने जळ परार भस्म हो जाए। एड़ी, क्योंकि कुबधि नर ना सुधरे सौ संतों के संग, मूंज भिजोवो गंग में पण बा रेवे तंग री तंग। केरू एड़ी विचार एक मेल बणायो तो पांडवां रा हितैषी हा विदुर जी, विदुर जी कारीगरां ने कह दियो कि ओ केरूड़ा खोटी विचारोड़ी है, अर पांडवां ने मांयने भस्म करने की विचारी है। तो म्हारो तो ओ ही कहणो है कि एक ई मेल रे मांयने एक मोटी गुफा बणाई दीजो, जको हिडंबन वन रे मांयने बी गुफा रो दरवाजो कर दीजो। केरू मेल जळाई तो ई गुफा द्वारा है जको पांडु है जको हिडंबन वन में जाता रही। तो देखो, पांडवां है जको घूमण की बारी आवे तो लाख गरे का मेल। अरे विदुर जी पहली जार पांडवां ने कह दीजो कि ओ केरूड़ा खोटी विचारोड़ी है, थारो ध्यान राखज्यो। ए पांडु थाने भस्म करने री विचारी है, ई मेल रे मांयने जाओ तो मांयने एक म्हारी कारीगरां कनूं गुफा बणायोड़ी है, बी सुरंग के मांयने बड़ जाइजो, सुरंग रे मांयने बड़ आगे हिडंबन वन रे मांयने निकळ जाइजो। ए कृष्ण भगवान ने विदुर जी जार कह दियो, थे ई मेल रे मांयने ए जको पांच कंकाळ प्रवेश कर दीजो। मन में विचार करी के पांडु जाता रिया। केरूड़ा मन में खुश हो जाए। तो देखो सजना, कांई बातां बणे। ए केरवां रे मन में कपट कमायो, केरवां रे मन में कपट कमायो, लाखां रो एक मेल बणायो, लाखां रो एक ये मेल बणायो। भगत विदुर जी सला रे विचारी, ई सला ने ये सुण ली वारी देव श्याम जी। हे बड़ा उपकारी खाटू मांयने, हे मेलो रे भारी दर्शन करने, हे आवे नर नारी जी, ओ जी। केरवां मन में कपट कमायो, लाखां रो एक मेल बणायो। भगत विदुर जी सलाह विचारी, ई सलाह ने सुणजो म्हारी। हे पांडवां, ई मेल रे मांयने घूमण जाओ तो ध्यान राखजो, ई मेल रे मांयने बड़ते ही लारूं केरू तूली लगावेला। ओ मेल जळ जालो, मांयने भस्म हो जावोला। ई वास्ते मांयने म्हारी एक गुफा बणायोड़ी है, बी गुफा रे मांयने प्रवेश और थे बारे निकळ जाइजो ई मेल। मांयने घणे पकवान बणायोड़ा लाडू, जका खाईजो मती, बां मांयने जेर है, क्योंकि केरूड़ा है जका बड़ा कुबधी है। तो सजना, पांडु बी लाख गरे के मेल रे मांयने प्रवेश हुया। विदुर जी रो बतायोड़ो हो कि बी सुरंग मांयकर निकळ जाणो। भीमजी, दुर्योधन, नकुल, सहदेव, हगळा ही बी गुफा रे मांयने बड़ परा। अर बे तो हिडंबन वन रे मांयने पांडु निकळ जावे। ए लारूं है जको केरू बी मेल रे मांय तूली चेप देवे। अब सजना मेल के आग लाग जावे, केरू मन में खुश हुया के आज पांडवां रो है जको जाबतो पूरो हो गयो। लेकिन संवरा, पांडवां पर हाथ तो सजना भगवान को हो। आ भगवान री लीला अटपटी झटपट लखी नहीं जाई। जे झटपट लख ले तो हगळी खटपट मिट जाई। ओ सांवरो कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खावे। अनड़ पक्षी आकाशां उड़े, बीने भी राम जी चुगो चुगावे। राम जी रा राख भरोसा भाई, जे राखे राम भरोसो घर में कमी ना रेवे काई। अब सजना, मायने कृष्ण भगवान एड़ी कृपा करी, मेल रे मायने छह कंकाल प्रवेश कर दिया। ज्यूं ही मेल पूरो बळियो, केरू बड़ा राजी हुया, बे कंकाल मायने हाडका मिल्या, जणा मन में विचार करियो के पांडवां को जाबतो होगो। अब पूरी धरती का राजा आपां। अठीनूं सजना पांडु है जका बी गुफा रे मायनूं बड़ परा अर सजना हिडंबन वन रे मायने निकळ्या है। तो बी वन रे मायने हिडंबन वन क्यों केवता? बी रे मायने एक राक्षस रेवतो जके रो नाम हो हिडंबन, हिडंबक, और बीरी बेन ही जकी रो नाम हो हिडिंबिका। अब सजना पांडु बठे में वन रे मायने निकळ्या है, तो सजना बी वन रे मायने हिडंबक और हिडिंबिका दो राक्षस और राक्षसनी रेवता। भीमजी मन में विचार करियो, हगळा ने कियो, भाई आपां कैसा दूर पैदल चाल्या, हे माताजी, हे भाइयों, आप आराम करो, हूँ थारो है जको रुखाळी करूँ। तो सजना पांडु हगळे ही आराम करे, भीमजी बड़ा बलशाली हा और पांडवां री बार बार रुखाळी करे और पूरे पहरेदारी करे। अठीने वो हिडंबक राक्षस मन में विचार करियो कि आपां आज हामी पगे शिकार हाचो हाथ आयो, ओ भाई फिरे कंडो नी, इरो आज आपां शिकार करां, आपां इरो भोजन करला। तो काई बातां बणे देखो। पांचू पांडु माता कुणता दुबजा आ गई भारी, रणी बणी में फिरे भटकता आ काई हरी बिचारी। पण कोई बात नहीं, आ तो एक परमात्मा की कृपा है। अठीने वो राक्षस मन में विचार करियो, ओ आमने है जको ठीक है। अर बी राक्षस की बेन हिडिंबिका मन में विचार करियो, आदमी बड़ो फूटरो है, हट्टो कट्टो है। आपां मन में विचार करियो कि आपां ई आदमी ऊं ब्याव करां जणा हुवे। अब सजना हिडंबक मन में तो विचार करियो कि इने आपां खावां, अर बीरी बेन हिडिंबिका मन में विचार करियो कि आपां इण सागे ब्याव करां। तो सजना हिडंबक राक्षस भीमजी ने हेलो पाड़ियो, रे भाई कुण है, मैं थारो शिकार कर, मैं थने खाणो बणाऊं मारो। भीमजी कियो, मारो नाम भीम है, हैं? इतनी थां कन पावर कोनी जको तू मने पछाड़ सके। अब सजना देखो, भीमजी के अर बी हिडंबक राक्षस के बीच रे मायने दोनां रे बीच में युद्ध हुवे। ये दो असुरा देखो रण में लड़िया, युद्ध मचो अति भारी। ये दो असुरा देखो रण में लड़िया, युद्ध मचो अति भारी। हे भीमजी ने तो आयो थकेलो, भीमजी ने तो आयो थकेलो। हे राक्षस पड़ियो भारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, खाटू मईने आप बिराजा। हे जावे नर ने नारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। देव बड़ा बलकारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। बोलो खाटू श्याम जी की जय हो। दोई सुरा देखो रण में लड़िया, युद्ध मच्यो बत्ती भारी। अरे भींवजी ने तो आयो थकेलो, देखो राक्षस पड़ियो है भारी। भींवजी के और बी राक्षस के बीच में युद्ध हुयो, लेकिन सजना भींवजी ने थकेलो आईगो। अरे राक्षस हावी हुयो ज्यादा, जणा राक्षस की बेन हिडिंबिका मन में विचार करियो, इने खत्म कर दे तो आपां पछे ब्याव ही क्यों करां। हिडिंबिका मन में विचार करी, भींवजी ने इशारो करियो के भाई अठे ठोक अठे। हे सुरा, इरे अठे ठोक। भींवजी ने सजना इशारो करिया पछे भींवजी पक्का ही हा। भींवजी दो चार ठोकी राक्षस के हुई पेट माथे, राक्षस खत्म हो गयो। राक्षस ज्यों ही खत्म हुयो और भींवजी छोड़ परा रवाना हुया तो बा हिडिंबिका राक्षसनी जकी मन में विचार करियो, हे सूरवीर, जावे ही दे, मैं थारे आगे ब्याव करूं। भींवजी कियो, ओ ब्याव हुवे कोनी। हुवे क्यों कोनी? मैं म्हारे भाई ने खत्म करायो हूँ, हूँ भेद नहीं बताती तो म्हारलो भाई थने धारतो कोनी। मैं तो थारे सागे ब्याव करूं। भींवजी कियो, देख ब्याव तो करो, लेकिन मैं कोई काम म्हारी माता ने पूछ्या बिना करूं कोनी। तो सजना, भींवजी और बा हिडिंबिका दोनों जणा जावे माता कुंता कने। कुंता माता के रे भिया, ओ पसीने रो आलो घार हुयोड़ो कन्नो आयो तू? भींवजी कियो, माता जी, एक राक्षस ने खत्म करियो। हे माता, बी राक्षस को नाम हिडंबक नो, बीरी बेन को नाम हिडिंबिका जकी आ ऊभी दो। आ के मैं थूं ब्याव करूं। अरे हाची बात आ माता है कि आज आ मने भेद नहीं बताती आपरे भाई को तो मैं भाई ने खत्म करतो कोनी आले, क्योंकि वो बड़ो राक्षस मोटो हो। हे माता, आ मने के थूं ब्याव करूं तो मैं काई, थारो काई आदेश है कि ब्याव करूं कि नहीं करूं? माता कहने लागी, जे गरीब पर हित करे तेह रहीम बड़ लोक का, सुदामो बापड़ो ज्यारी कृष्ण मीता ही जोख। हे बेटा भींव, कोई बात नहीं, ई हिडिंबिका के साथ में आप ब्याव भले ही करो। तो कुंता री आज्ञा ले और देखो भींवजी बी राक्षसनी के साथ में ब्याव करे हिडिंबिका रे साथ में। और काई बातां बणे देखो। हे भींवजी बेगो ब्याव रचायो, हुई हिडिंबिका नारी। हे घड़ी एक में ज्यारे जलम्यो गढ़ू को, घड़ी एक में ज्यारे जलम्यो गढ़ू को। हे खुशियां छाई भारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, खाटू मईने आप बिराजा। हे जावे दुनिया सारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। भींवजी बेगो ब्याव रचायो, हुई हिडिंबिका नारी। हिडिंबिका राक्षसनी के साथ में भींवजी को देखो ब्याव हुयो है। और देखो सजना, माता कुंता र बे चारूं पांडु तो आगे गी परा, कियो, हे भिया, आज तू ब्याव करियो है तो इरे साथ रे मईने रे। घड़ी एक में ज्यारे जन्म्यो गढ़ू को, घटोत्कच को देखो जन्म हुए हिडिंबिका रे गर्भ सूं। भींवजी रे एक लड़को जलमे जकेरो नाम घटोत्कच। घटोत्कच एड़ी भगवान की कृपा हुई सजना, दिन दूगणो रात चौगणो बधे, हैं? और घटोत्कच बड़ो मोटो हुयो तो सजना, भींवजी मन में विचार करियो, अब आपां रो छोरो तो मोटो हुई गयो है, अब ई वन री खुशी है जकी आपां ई आपां रे बेटे घटोत्कच ने हमाल आपां तो आपां माता कने रे भायां कने हालां। भींवजी घटोत्कच ने कियो, रे बेटा घटोत्कच, अब मने तो म्हारी माता और भायां कने जावणो पड़ी, तू इयां कर आ खुशी मामली तू हमाल ले। तो घटोत्कच ने भी हिडंबक वन रो राजा बणार भींवजी तो आगे जाता रेवे। अठीने केरवा ने मन में विचार करियो कि आपां मेल रे तुली तो लगाई पण पांडु के बच्या कोनी। अब हालो पांडवां ने पोटार पाछा मेल में ल्यावां। तो देखो सजना, अठीने केरुड़ा पाछा जार पांडवां कनूं माफी मांग, अर सजना पाछा हस्तिनापुर रे मांयने लावे। अर पांडु, भीमजी, अर अर्जुन, नकुल, सहदेव अर युधिष्ठिर हगळा ई कृष्ण भगवान ने हाथ जोड़ कहने लागा, प्रभु देखो महाराज, म्हांके माथे केरू किता है जको कुबद कमाई। मेल रे तुळी लगाई दी म्हाने मारण वास्ते। कृष्ण भगवान कियो, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं। जको दुख आपरे लिख्योड़ो है वो तो भोगणो ही पड़ी। परालब्ध पहले लिखा पीछे रचा शरीर, परालब्ध के कारणे ओ दुख भोगे शरीर। हे पांडवां, कोई दिक्कत वाली बात है नहीं। अठीने घटोत्कच चौखीतरे हिडंबन वन रे मांयने राज करे। और हिडिंबी का मन में विचार करियो, रे बेटा, तू अब मोटो होगो, तू जा हस्तिनापुर रे मांयने थारे पिता कन जा, थने जको पिता और घर परिवार वाला रस्तो पकड़ावे वो रस्तो थने पकड़नो है। तो देखो घटोत्कच बठूं आवे हस्तिनापुर रे मांयने, कांई बातां। हे हस्तिनापुर में जोड़ी रे हथाई, हे खुशियां छाई भारी रे, पांचू पांडु माता कुंतई। हे खुशियां छाई भारी रे, देव बड़ा बलकारी श्याम जी। हे देव बड़ा बलकारी रे, खाटू मांयने आप बिराजई। हे खाटू नगर में आप बिराजई। हस्तिनापुर रे मांयने देखो जोड़ी हथाई, पांचू पांडु, माता कुंता, अर खुशियां छाई है भारी, संग में कृष्ण मुरारी। हथाई चौखीतरे जोड़ी है, भीमजी रो बेटो एक घटोत्कच बठे हथाई रे मांयने आयो। ओहो, कृष्ण भगवान देख रे बोलिया रे, ओ आदमी कुण आवे? भीमजी ओळख लियो, तो आपरो बेटो ही है। घटोत्कच आते ही सबूं पहली भीमजी रे पगां लाग्यो। पगां लागते ही कृष्ण भगवान पूछ्यो, रे भियां, ओ टाबर कीरो है? भीमजी की, ओ तो भगवान को ही है, आपां रो ही है। कृष्ण भगवान कियो, रे भियां, इतना मोटा छोरा होगा, ब्याव कर लियो और मने तो हाल कीं बात रो ध्यान ही कोनी। भीमजी कहने लागा, प्रभु कांई बताऊं, ओ एकदम मामलो एकदम ही हुयो है। पछे बतावां कांई, ओ तो दिन दूगणो रात चौगणो बध्यो है। हैं? आपने कांई बतावां प्रभु, कोई बात नहीं। अब सजना, कृष्ण भगवान देख र मन में विचार करियो, रे भियां, ओ छोरो खासा मोट्यार जवान होगो, ईरो कठे ब्याव ठिकाणो देखियो, कोनी देखियो? भीमजी कियो, हाल तो कोनी देखियो। कृष्ण भगवान कहने लागा, रे भियां, कृष्ण भगवान कहने लागा, रे भियां, म्हारे जेड़ा थारे भाई, फिर भी थारे छोरा कुंवारा फिरे मोटा मोटा। थारे जाया फिरे रे कुंवारा, हे हड़की लागे म्हारी रे, थारे जाया फिरे कुंवारा। हे हड़की लागे म्हारी रे, बेगो जाई ब्याव रचावई। खुशियां आवे भारी रे श्याम जी। हे देव बड़ा बलकारी श्याम जी। हे देव बड़ा बलकारी रे, खाटू नगर में आप बिराजई। हे खुशियां छाई भारी रे, देव बड़ा बलकारी श्याम जी। कृष्ण भगवान कियो, रे भियां, थारे जाया फिरे कंवारा, हळकी लागे म्हारी। आज थारे जायोड़ा कंवारा फिरे जण हळकी म्हारी लागे के इतना मोटा होया हाल कंवारा फिरे। भीम जी कियो, प्रभु आपकी कृपा से ही ब्याह और आपकी कृपा से ही या लड़को हुयो, तो इरो ठिकाणो आप ही देखो। कृष्ण भगवान कियो रे भिया, ब्याह करियो तो ही पूछ्यो कोनी री, ठिकाणा वाली बेले हगळो मन पहली के थे ही देखो। भीम जी हाथ जोड़ियो, भगवान ओ आप ही देखो, आपकी कृपा है सब। कृष्ण भगवान कहने लागा रे भिया, आसाम रे मांयने प्रागज्योतिषपुर एक दुर्ग है, बठे एक मुर नाम को राक्षस रेवतो, जके ने मैं म्हारे हाथों खत्म करियो। अर बीरी एक लड़की ही, बा ही म्हाऊं युद्ध करियो, बीने मैं सुदर्शन चक्र द्वारा बी लड़की ने खत्म करे हो। तो माँ देविका प्रगट होर कियो रे, हे प्रभु, आप ई लड़की ने खत्म मत करो, आ लड़की आपरे कुल की एक दिन बहू बणेली। वो ठिकाणो म्हारे नॉलेज में है, वो ठिकाणो थे करो। पण बा राक्षसणी बड़ी खतरनाक है। बीने अस्त्र शस्त्र रे मांयने हराणी पड़ी। दूसरी बात, बा एक बात पूछे बीरो जवाब, बीने एक प्रश्न पूछ रो बीरो जवाब नहीं देवे, तो बीरे सागे बा ब्याव करे। भीम जी कियो, घटोत्कच अस्त्र में हराई दे, शस्त्र रे मांयने हराई दे, पण ओ घटोत्कच सवाल पूछण रे मांयने काठो भोळो है भगवान। कृष्ण भगवान कियो, कोई बात नहीं, हे घटोत्कच, आप जाओ आसाम रे मांयने प्रागज्योतिषपुर दुर्ग, अस्त्र शस्त्र में हराई देऊं, सवाल पूछण वाली बेला तू मने याद कर लीजे, जको मैं थने अपने आप बुद्धि प्रकट कर देऊं। तो देखो कांई बातां बणे। सभी पता ध्यान लगा के सुनना भाई साहब, बहुत अच्छी कथा है। जावे रे गढ़ू कोई। ए प्रागज्योतिषपुर जावे, ए कोई करीने जावे रतावई। ए खुशी आई आवे भारी रे, देवी बड़ा बलकारी रे श्याम जी। ए देवी बड़ा बलिकारी रे, खाटू रे मांयने आप बिराजई। प्रागज्योतिषपुर जावे गढ़ू को, मन में हरि विचारी, कामणी हूँ देखो ब्याव रचावां जणा खुशियां बड़ी आई भारी। गढ़ू को प्रागज्योतिषपुर दुर्ग रे कने जा, बी राक्षसनी, राक्षस मुर की लड़की ही, जकी रो नाम हो कामिनी। बीने जार हेलो पाड़्यो, जणा बारूं दासी आई दौड़ परी, कियो रे भाई तू कुण है? कियो नाम म्हारो घटोत्कच हस्तिनापुर भीमजी रो बेटो। बा दासी देख र बोल्यो, अठे भाई क्यों आयो, क्यों भाटो फेंके, क्यों माथो अठे मांडे? घटोत्कच कियो मने ब्याव करणो है थांकी राणी हूँ। मन में विचार करियो रे भाई, क्यों भाटो फेंके रे, क्यों माथे मांडे? आ म्हांके राणी सा है जका बहुत बड़ा ताकतवर है। आऊं पहले थाने अस्त्र शस्त्र युद्ध करनो पड़ी, शस्त्र युद्ध रे मांयने थे हराई दो, तो एक जवाब थाने पूछनो पड़ी, बी प्रश्न को उत्तर आ नहीं देवे राणी सा, तो थारे साथे ब्याव करे। तो देखो भीमजी रो लड़को घटोत्कच बी कामनी रे साथ में युद्ध करे, युद्ध रे मांयने देखो कामनी ने है जको हराई देवे। अर प्रश्न वाली बेलियां भीमजी ने बेटो घटोत्कच मन में विचार करे, अब प्रश्न पूछां तो ईने पूछां कांई, प्रश्न को काम तो आपां रे कदे पड़ियो ही कोनी। तो भगवान कृष्ण ने याद करे, देखो। ओ सांवरा आयो रे आयो, सिरिया तेरी रे बेरी, बड़े तोड़ी रे अगन मूं बचिया दादिया। ओ भाई म्हारा लीजो रे लीजो, खाटू रे श्याम जी रो नाम भाई। कलयुग रा वो साचई देवीता। घटोत्कच याद किया भगवान ने, प्रभु आयो आयो सिरियादे की बेल, बळतोड़ी अगन मूं बचिया तारिया, आज म्हारे कृपा कर दो, कोई प्रश्न म्हारे दिमाग में भेजो जको मैं इन पूछूं। भगवान की कृपा हुई सजना, घटोत्कच के बुद्धि प्रकट हुई। घटोत्कच बी कामनी ने कहने लाग्यो, हे कामनी, म्हारो प्रश्न ओई है कि एक बाप हुए, एक बेटी हुए, लेकिन बा छोटी अवस्था रे अंदर बेटी हुए, जणा बीरी माँ खत्म हो जावे, जणा बीने बाप पाळ पोस मोटी करे, बा कन्या बड़ी सुंदर हुए। अर बा कन्या बड़ी सुंदर होने के कारण हूँ बा बेटी घणी मोटी हुए, ब्याव जोगी हुए, जणा बाप रे मन रे मांयने थोड़ो पाप आ जावे, मन में विचार कर ल्या कि आपां ही आपांली बेटी हूँ ब्याव कर लां पाछो। बा बेटी तो अणजाण ही, बेटी ने कांई ठा ए म्हारा पिताजी है, पण वो बाप आपरी बेटी रे साथ में ब्याव कर लेवे। ब्याव करने रे बाद में भी एक लड़को जलमे, तो अब बताओ वो लड़को भी बाप रे कांई लागी, नानो लागी कि पिता लागी, कांई लागी? ओ प्रश्न घटोत्कच बी कामनी ने पूछ्यो। कामनी होच में पड़गी, ईरो जवाब अब कांई देखां, एक होचे जणा तो नानो ही लागे, एक होचे जणा तो बाप ही लागे। मन में विचार करियो, मामलो तो खरा करी रो है। वो जवाब कामिनी कोई दिरीजो और कोई बात। अरे कामिनी वो सवाल रे मांयने भी हार गई। हाथ जोड़ लिया, कोई बात कोनी, आपने मैं आज वो पति है जको मान्या। घटोत्कच ने देखो सजना, कामिनी माला पेरार, भीमजी का बेटा घटोत्कच और कामिनी रो देखो ब्याव हूर पाछा देखो हस्तिनापुर रे मांयने आवे। आगे पांडव बैठा है, कृष्ण भगवान बैठा है, आते ही घटोत्कच पगां लागे। पगां लागते ही भगवान कृष्ण कियो रे घटोत्कच, अब बी हिंडमन वन रे मांयने आप दोनों धणी लुगाई जाओ और चोखी तरह बी रक्षा करो बीरे मांयने। तो घटोत्कच और घटोत्कच की घराली कामनी बी हिंडमन वन रे मांयने जावे और चोखी तरह है जको बठे रेवे। तो देखो आगे कांई बातां बणे। तो सजना, हिंडमन वन रे मांयने बे घटोत्कच और घटोत्कच की घराली कामनी जावे, तो थोड़ा दिनां बाद रे मांयने सजना, कामनी के गर्भ रे मांयनूं बर्बरीक को जन्म हुए, जका लखदातार खाटू श्याम जी। आगे सुनना, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना, ध्यान लगा के सुनोगे तभी कथा का आनंद आएगा। तो सजना, बर्बरीक को जन्म हुए, घुंघराला बाल हुए, तो घटोत्कच मन में विचार करे, ईरा घुंघराला बाल है, ईरो नाम तो बर्बरीक राखां। तो सजना, ईरो नाम बालक को बर्बरीक राखे। अर घटोत्कच मन में विचार करियो, आ सगळी कृष्ण भगवान की कृपा है, तो आपां हालां ई छोरे ने ले, अर कृष्ण भगवान कन हालां। तो द्वारका रे मांयने कृष्ण भगवान कन घटोत्कच देखो जावे, कांई बातां। बर्बरीक ने ले गढ़ को द्वारका में जावे रे। द्वारका में बैठो रे सांवरो ई, चरणां शीश निवावे रे। देव बड़ा बलकारी ओ श्याम जी, देव बड़ा बलकारी रे। खाटू रे नगर में आप बिराजा, जावे दुनिया सारी रे। देखो, बर्बरीक ने ले गढ़ को द्वारका में जावे, ए द्वारका में बैठो सांवरो चरणां शीश नुआवे। घटोत्कच जा बर्बरीक ने ले अर कृष्ण भगवान के चरणां में शीश नवायो। कृष्ण भगवान कियो रे आओ घटोत्कच आओ, ओ बालक। घटोत्कच कियो, हे भगवान आपकी कृपा, आपकी कृपा हूँ वो ब्याह हुयो और आपकी कृपा हूँ ओ लड़के रो जन्म हुयो। भगवान कृष्ण पूछ्यो, इरो नाम बीजी कीं राख्यो कोनी राख्यो? घटोत्कच कहने लागो, महाराज, इरा घुंघराळा बाळ हा, बड़ो फूटरो, जणा मैं म्हारी तरफ हूँ तो नाम राख्यो हूँ बर्बरीक। कृष्ण भगवान कियो रे घटोत्कच, इसका नाम मेरी ओर से मैं रखूंगा। ओ म्हारे हृदय हूँ प्यारो, बड़ो फूटरो बच्चो है, इरो नाम राखूं मैं सुहृदय। लेकिन सज्जना, घटोत्कच की तरह ही तरह वो बर्बरीक ही दिन दूणो रात चौगणो बधण लाग्यो। तो घटोत्कच कृष्ण भगवान ने कियो, प्रभु आपरो कांई आदेश है बताओ। अब कृष्ण भगवान कियो रे घटोत्कच, ओ बड़ो सूरवीर बालक है, इरी ड्यूटी मैं लगाऊं माही सागर के मांयने, जको माही सागर भारत के अंदर, गुजरात के अंदर, बड़ौदा रे मांयने माही सागर है, बठे मैं ई भाई री ड्यूटी लगाऊं। बठे एक मगध नरेश विजय नाम ब्राह्मण बठे है जको तपस्या करी और बीरी तपस्या रे वास्ते राक्षस घणी है जको बीने खत्म करने री कोशिश करी, लेकिन बीरी रक्षा ओ बर्बरीक करेलो। और बी विजय नाम ब्राह्मण को यज्ञ यदि सफल कराई दियो तो ई संसार रे मांयने ई बर्बरीक को अमर नाम हो जाए। ओहो सज्जना, घटोत्कच तो बठूं देखो पाछा हिडम्बन वन रे मांयने जाता रेवे। अर बर्बरीक की ड्यूटी भगवान कृष्ण लगावे माही सागर रे मांयने, गुजरात बड़ौदा रे मांयने। माही सागर बहुत बड़ो तीर्थ है, सभी को ध्यान लगा के सुनना। बर्बरीक चौकीदार सज्जना देखो, माही सागर रे मांयने चौकीदार री ड्यूटी करे। बठे एक विजय नाम को ब्राह्मण तपस्या करे। राक्षस ज्यों ही आवे तो भाई राक्षसां को संहार कर देवे बर्बरीक। तो ब्राह्मण देवता बर्बरीक ने कियो रे, हे बर्बरीक, तू म्हारो यज्ञ सफल करायो, आं राक्षसां ने खत्म करिया, ले आ भभूति ले ले, तू अमर हो जाए। बर्बरीक कियो, महाराज, भभूतियां लेण अमर हुयोड़े कांई निहाल करां, हैं? आ तो भगवान की लीला है। ओ अठीने सज्जना, बर्बरीक की तो माही सागर में ड्यूटी और कौरवां पांडवां रे बीच जमीन की जोड़। कृष्ण भगवान दुर्योधन ने जार कियो रे दुर्योधन, म्हारो तो आ ई कहणो है कि आ पांडवां रे हक री जमीन है जकी तू दे दे। दुर्योधन कहने लाग्यो, जमीन री बात कृष्ण करजो मती, जमीन नहीं मिले पांडवां ने तिल रे जती। जमीन की बात कृष्ण करजो मती, पांडवां ने जमीन नहीं मिले तिल के जती। कृष्ण भगवान कियो, भाई हवळो देवो जणा ठीक ही है, कवळो दिराणी मने आवे है, पछे ओ न्याव मने करणो पड़ी। दुर्योधन कियो रे उमर के मांयने गायां चरे तू कृष्ण, तू म्हूं आ जवाब करे, थां कने कांई न्याव करने को सामान है। दुर्योधन कहने लागो, बन बन री गायां रे चरावे, तोरे कान्हा कदे का रे न्याव करणिया रे। हे कदे का रे न्याव करे तू कान्हा, म्हारा रे काम मासूं नहीं छाना। हे गुजर रे घर जावी तोरे, गुजर रे घर। चोरी रोई मकान खावणिया रे, बन बन री गायां रे चरावे, कान्हा कदे का रे न्याव करणिया रे कान्हा। कदे का रे न्याव करे तू सांगी, नाचे रे पैर घाघरो आंगी। गगन मंडल में जावी तोरे, हरि रामा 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 राम। कृष्ण भगवान ने दुर्योधन कियो रे कद तू मारो काई न्याव करी कृष्ण, थारी औकात किती है। कद का न्याव करे तू काना, थारा काम मासू नहीं छाना। तू मऊं छानो है कई? उमर में गुजरे रा पारुटिया फोड़िया, अर उमर रे महीने गायां चराई, थाकन काई समान, तू माको न्याव कर दे भायां भायां। कद का न्याव करे तू सांगी, नाचे पेर घाघरो आंगी। ब्रज मंडल में जाऊं तो सखियां संग नाच नचनिया, बन बन री गायां चराऊं तो तू कद रा न्याव करणिया। कृष्ण भगवान कियो रे दुर्योधन, इता तीखा मत बोल, ओ न्याव मैं ही करूंला। तो अठीने सजना कृष्ण भगवान दुर्योधन ने केर निकल जावे। अठीने सजना दुर्योधन और सजना पांडवां रे बीच रे महीने पाछो एक चौपड़ गेम खेले। और बी गेम रे महीने सजना पाछा पांडव हार जावे तो पांडवां ने पाछो वनवास मिले। पाछो पांडवां ने वनवास मिले तो पांडु मन में विचार करियो, वनवास में घणे ही फिरिया, अब आपा है जको महिसागर तीर्थ के मायने हालां, बठे आपा वनवास पूरो करां। अर सजना बठे ही देखो भीमजी के पोते यानी घटोत्कच को लड़को बर्बरीक की बठे ड्यूटी लाग्योड़ी, बी महिसागर को ध्यान राखे। तो पांडु हगळा ई बी महिसागर कने गया है। अठीने पांडवां के पोतो बर्बरीक बी महिसागर रे मायने हर आदमी को ध्यान राखे। तो बेंता बेंता देखो माता कुंता ने तिस लाग जावे, द्रौपदा ने। तो भीमजी ने केवे, हे भिया, माने तिस बड़ी जोरदार लागी, तू कड़ी पाणी की व्यवस्था ले। तो देखो भीमजी बठू महिसागर रे मायने पाणी भरण वास्ते जावे और काई बातां बणे। जल भरवाने भीमजी गिया महिसागर रे माई। जल भरवाने भीमजी चाल्या महिसागर रे माई। ए जाली में जल भरवा लाग्या कूला करिया माई, श्याम जी देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, खाटू नगर में आप बिराजा। हे ध्यावे दुनिया सारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। अब सजना भीमजी ने नॉलेज हो कोनी कि आपारे कोई पोतो है, क्योंकि सजना बा लीला तो और ही। महिसागर रे मायने भीमजी को पोतो बर्बरीक ड्यूटी करे, बठे भीमजी पाणी भरण ढूक्या बी महिसागर हूं। अर मन में विचार करियो, थोड़ो पाणी पीर कुल्ला कर लां। भीमजी कुल्ला करण लागा रे बर्बरीक की नजर पड़ी रे, कियो रे, ई महिसागर रे मायने आपा तो घणो ध्यान राखां, ओ आदमी काई ठा कुण है जो कुल्ला ही माई करे। बर्बरीक जार कियो रे, थने शर्म कोनी, तू कुण है? ओ महिसागर तीर्थ, इर मायने हजारों लोग तीर्थ वास्ते आया करे, तू इर मायने कुल्ला करे। भीमजी रे मायने थोड़ो घणो सजना घमंड हो। कियो रे भाई, मने जाणे मैं कुण हूँ? नाव मारो भियो है, भियो। बर्बरीक कियो, मैं काई करां भियो है तो? मैं काई करां, मारो कियोड़ो है, फटाफट ई महिसागर बाहर निकल। भीमजी मान्या कोनी। बर्बरीक कियो, देखो एक बार और कहूंला, बीरे बाद रे में यदि थे नहीं निकलिया तो देख लीजो, युद्ध कर थाने खत्म करूंला मैं। भीमजी ने सजना घणो ही कियो, पण भीमजी खुद ही आड़ू ही हा। भीमजी किरी मानता सजना, हैं? भीमजी की हल्या न, भीमजी बठू टस का मस ही कोन होया। बर्बरीक ने रीस आई, बर्बरीक जार भीमजी हूं देखो लड़ाई करणी हरू हुई है। अब बर्बरीक ने काई ध्यान हो, ओ आपारा दादो जी है, मैं आरो पोतो हूँ, बा तो सजना, ई बात हूँ बर्बरीक अणजाण हो। देखो, अब देखो, भीमजी के देखो, दादे पोते के दोनों के युद्ध हुए रे काई बातां। हे दादो रे पोतो लड़वा लागा, युद्ध मचो अति भारी। कीधी भारी। ए दादे ने तो आयो थकेलो, दादे ने तो आयो थकेलो। हे पोतो पड़ियो भारी श्याम जी देव बड़ा बलकारी। हे देव बड़ा बलकारी श्याम जी देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा जावे नर ने नारी श्याम जी देव बड़ा बलकारी। बोलो खाटू नरेश की जय हो। सभी भाइयों ने हाथ जोड़ निवेदन है, ध्यान लगा के सुनना है, सारी भी पता चलेगा आपको खाटू श्याम जी ने कैसे अवतार दिया। तो अब देखो बर्बरीक और भीमजी दोनों दादे पोते रे मांयने युद्ध हुयो है। दादो पोतो लड़बा लागा, युद्ध हुयो अति भारी। दादे ने तो आयो थकेलो, अब पोतो पड़ियो भारी। बर्बरीक सजना भीमजी ने थकेलो आई गो, हा छूट गयो। अब सजना भीमजी ने आयो थकेलो, पोतो पड़ियो है भारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। दोनों रे बीच में घोर संग्राम हुयो सजना, बड़ो युद्ध हुयो। भीमजी ने थकेलो आयो रो, अठीने भगवान मन में विचार करियो रे, पोते रे हाथों दादो खत्म हो जाए। माँ दुर्गा बठे प्रकट हूर और बर्बरीक ने कियो रे, हे बर्बरीक, दादो युद्ध कंते करे, ओ थारो दादो है, ईरो नाम भीयो पांडु हस्तिनापुर को। आ बात कीवी सजना बर्बरीक रे आंख्या रे मांयने पाणी आई गो, ओए रे, काम बड़ो गलत कर दियो, काम बड़ो गलत कर दियो। मैं मारे दादे रे माथे हाथ उठाई दियो। मैं तो ई जीण रे मांयने अब धाप गो हूँ, तो ई महिसागर रे मांयने डूब रे खत्म हूँ। भीमजी पकड़ियो रे पोता रुक रे पोता रुक, मैं तो खुद ही थने जाणे हो कोनी। अरे रुक जा बर्बरीक रुक जा, तू मारो पोतो है, मैं तो कदे ही थने देख्यो ही कोनी। देखे काई दादाजी, मारो जन्म ही वन रे मांयने हुयो। अर पछे कृष्ण भगवान ड्यूटी भोळाई दी कि थने महिसागर को ध्यान राखणो, तो मैं महिसागर को दादाजी ध्यान राख्यो, मने ठा कोनी के थे मारा दादा हो। आज मैं मारे दादो युद्ध करियो, तो मैं इस संसार के मांयने जीणे रो कोई हक कोनी। भीमजी खांचे बर्बरीक धिंगाणी, देखो महिसागर के मांयने कूदने रो विचार करे। भीमजी कियो रे बेटा, ढब जा रे बेटा, अणजाण रे मांयने कोई गलती हुए तो बिने गलती कोनी किया करे। बर्बरीक नहीं माने तो चामुंडा माता प्रगट हो जावे और चामुंडा माता केवे रे, हे बर्बरीक, तू एक सूरवीर है, तू जानबूझ आ गलती कोनी करी, तू अणजाण रे मांयने दादे माथे हाथ उठायो, तो इने कोई गलती कोनी किया करे। तो सजना, भीमजी बर्बरीक ने ले हाथे और देखो माता कुणता अर्जुन और हगळा मिलावे, देख बेटा, ओ थारे अर्जुन दादो, ओ थारे, मैं थारे भीम दादो हूँ, ओ नकुल दादो, ओ सहदेव दादो, ए युधिष्ठिर दादो, हगळा देखो, भीमजी देखो बी बर्बरीक ने मिलावे और हगळा ने केवे, देखो आपां रे पोतो, हगळा ही बड़ा खुशी हुए। ओहो। अठीने बर्बरीक तो पाछो हगळा मिल पाछो महिसागर रे मांयने ड्यूटी लाग जावे। अर देखो, भगवान कृष्ण की कृपा हुए। वनवास भोग पांडु पाछा हस्तिनापुर जावे। अर अठीने कृष्ण भगवान जार दुर्योधन ने कह देवे, भाई, तू जमी पांडवां नहीं देवे तो ओ अब युद्ध पक्को हुई। अब देखो, युद्ध की तारीख ऐलान हो जावे, फलाने दिन युद्ध वेलो। जके रे मांयने सजना बहुत बड़ा महारथी महारथी ई युद्ध रे मांयने भाग लेवेला, बहुत बड़ो युद्ध वेला, इरो नाम पड़ेला महाभारत। तो सजना, अठीने पांडव युद्ध की तैयारी करे, बठीने कौरव युद्ध की तैयारी करे। अठीने दुर्योधन मन में विचार करियो के आपां कृष्ण भगवान कन हालां। कृष्ण भगवान कोई कन जावे जके ने हर आदमी ने दिया करे, आपां हालो हगळो पहली मांग लो, आपां पहली कदी अर्जुन जार नहीं मांग ले। तो देखो, भगवान द्वारका रे मांयने दुर्योधन जावे, जार कृष्ण भगवान के पगां पड़े, प्रभु मने कीं दो। कृष्ण भगवान कियो, बोल भाई दुर्योधन, थने काई चाहिए? दुर्योधन कियो, महाराज, अठीने अर्जुन ही आयगा, दुर्योधन कियो, महाराज, हगळा ऊं पहली तो हूँ आयो, तो पहली हक मांगण को म्हारो हुवे। अर्जुन कियो, कोई बात कोनी प्रभु, मैं पछे ही मांग लेऊं थां कनूं। कृष्ण भगवान दुर्योधन ने कियो, रे दुर्योधन, देख ले, मांगे तो तू होच समझ मांगजे। मैं युद्ध नहीं करूंला, म्हारो एक ही युद्ध रे मांयने काम रेवेलो, मैं जके कानी रेऊं बीरो रथ को हागड़ी बणूंला। दुर्योधन मन में विचार करियो, ई कानूड़े ने लेर आपां काई करां? इने तो बाहर ही ठेलणो है, लेर आपां या रथ माथे काई आपां ही घणा ही। और रथ रो हागड़ी बणी आपां इने बाहर ही ठेलता, आपां कृष्ण भगवान नूं काई करां? आपां तो आगे 18 अक्षौहिणी सेना है, जका रे मांयनूं 11 अक्षौहिणी सेना आपां ले लिया। दुर्योधन कियो, महाराज, मैं तो थां कनूं आ ई चाहूं, 18 अक्षौहिणी सेना रे मांयनूं 11 अक्षौहिणी सेना मने दे दियो, म्हारे तो इतनी घणी। नौ थांकी अर्जुन ने दे दीजो। 11 अक्षौहिणी सेना को नाम मांग्यो सजना, भगवान कृष्ण कियो तथास्तु। 11 अक्षौहिणी सेना दुर्योधन ने भगवान दे दी, कियो जा भाई। अर्जुन की बारी आई तो कृष्ण भगवान कियो, रे अर्जुन, तू ही मांग ले, काई मांगी? अर्जुन कियो, महाराज, हूँ काई मांगूं? मर जाऊं मांगूं नहीं तने अपने रे काजा, परमारथ रे कारणे मांगत आवे नहीं लाजा, मर जाऊं मांगूं नहीं। हे सांवरा, थां कनूं मांग र काई मांगूं? मैं तो आ ई चाहूं के थे म्हारे हाथे रह जाओ, थे म्हारे युद्ध रे मांयने म्हारे रथ रा हागड़ी बण जाइजो, थे म्हारे हाथे रहो ना, पछे हूँ हेंटो। कृष्ण भगवान कियो तथास्तु। अब देखो सजना, हे अर्जुन रे रथ प्रभु ही हाक्यो ई, हे लीवी हाथ पिराणी रे, शंख बजाए कर्यो महाभारत। हे जरा दया नहीं आई रे, देव बड़ा बलकारी रे श्याम जी। महाभारत की सजना देखो तारीख घोषित हुई है। एका कानी धर्म का, पांडु तो धर्म के प्रति, केरू अधर्म के प्रति। भगवान कृष्ण कियो रे भाइयों, जको धर्म के विरुद्ध लड़ी, वो तो पांडवां कानी आ जाइजो, अधर्म के विरुद्ध जाओ, अधर्मी हुई जका केरवां के पक्ष में जाता रहे। अठीने मही सागर रे मांयने बर्बरीक की ड्यूटी लाग्योड़ी, माँ दुर्गा प्रगट हुर कियो रे, हे बर्बरीक, अब थारे कुल रे मांयने एक एड़ो महाभारत हो रियो है, मैं तो थने आज्ञा दऊं, जा बर्बरीक, तू युद्ध के मांयने भाग ले। हे बर्बरीक, थारी काई इच्छा है, युद्ध रे मांयने थारा कुल रे मांयने युद्ध हुई, एका कानी तो थारा परिवार है पांडु, एका कानी थारे भी परिवार ही है जका है केरू, तू की कानी रही? बर्बरीक कियो, हे देवी, मैं तो हारी जके कानी रहूं। माँ दुर्गा आशीर्वाद दियो, हे बर्बरीक, हे सूरवीर, तू जा ई युद्ध रे मांयने, ए तीन बाण ले गया। तू चाहे ना जणा ओ युद्ध एक दिन मांयने खत्म कर दे। बर्बरीक देखो तीन बाण तरकस के मांयने घाल, अर देखो घोड़ा सिणगार हस्तिनापुर देखो मही सागर रवाना हुए रे, देखो काई बातां बणे। अरे लीना भाई घोड़लिया सिणगार, भाई रे लीना, हे घोड़लिया सिणगार, घोड़ा कड़ दीना जूना मारगा रे। बर्बरीक लीना भाई घोड़लिया सिणगार, भाई रे लीना, हे घोड़लिया सिणगार, घोड़ा कर दीना जूना मारगा रे दियो। भाई रे मरणो हे विष वां रे विष, भाई रे मरणो हे विष वां रे विष, सूरा मारे ने कायर कांपसी रे दियो। जावेला कुमणाई लारे, रेवे रे वारी वासना रे जियो। भाई रे लीनो, भाई खाटू वाले रो नाम, भाई रे लीनो, हे खाटू श्याम जी रो नाम, कुड़का कोई कलयुग रा साचा वो कोई देवता वो जियो। हरे रामा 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 राम। देखो सजना, बरबरीक तीन बाण तरकस में घाल, घोड़ा देखो ले, हेरे लिया है घोड़लिया श्रृंगार, घोड़ा करिया है जूना मार्गा। ओहो। माई सागर हूँ हस्तिनापुर रे मईने देखो बरबरीक रथ घोड़ा ले, ये तीन बाण तरकस में घाल। एका कानी तो केरवां रो पाड़ो और एका कानी पांडवां रो पाड़ो और बीच रे मईने सजना एक पीपली कने घोड़ा छोड़, अरे रथ ने छोड़, सजना बरबरीक बैठगा है। आवे जके पूछे रे भाई, ओ धर्म को दल है, ए धर्म को दल है। भाई तू एकलो अलग किया ऊभो आं दोनां रे मायने, तू की कानी रही? आसपास वाला लोग आ बात पूछी, बरबरीक कियो लारली मन ठा कोनी। मैं तो कोई धर्म कानी रहूं और कोई अधर्म कानी रहूं। मारो माँ दुर्गा कनु आशीर्वाद लियोड़ो है, मैं तो हारी जगह कानी रहूं। आसपास वाला लोग मन में विचार करियो कि देख कितो भोळो आदमी, बाण तो कने तीन घाल्योड़ा अर के हारी जगह कानी रहूं, इकन काई हमाने लड़न को। अठीने सजना कृष्ण भगवान और अर्जुन फिरता फिरता आया। अरे कृष्ण भगवान की नजर बरबरीक पर पड़ी, मन में विचार करियो रे ओ भाई, दुर्योधन एका कानी सेना, एका कानी पांडवां री सेना। अठीने कृष्ण भगवान और अर्जुन कियो ले अर्जुन हाल आपां आमां, वो एक आदमी अलग ऊभो है। अर्जुन कियो महाराज काई हालो बिकन, तीन बाण लियोड़ा काई करां हाल रे बिकन। कृष्ण भगवान कियो नहीं अर्जुन। कृष्ण भगवान और अर्जुन बरबरीक के कने गया। अरे बरबरीक ने जार पूछ्यो रे, हे सूरवीर, तू अलग किया ऊभो? बरबरीक कियो आपां तो हारी जगह कानी रहा। कृष्ण भगवान तो कोई लीला छानी ही कोनी। कृष्ण भगवान मन में विचार करियो, हार तो मारे हिसाब हूँ पक्की केरवां री हुई, अरे केरवां कानी ओ जातो रही तो ओ हगळा पांडवां ने खत्म कर दे। लेकिन तीन बाण घाल्योड़ा, कृष्ण भगवान मन में विचार कियो और कहने लागा। मैं तीन बाण तरकस में देख्या, हंसिया कृष्ण मुरारी। हे तीन बाण तरकस में देख्या, हंसिया कृष्ण मुरारी। हे आ बाणा हूँ किया लड़ेलो, आ बाणा हूँ किया लड़ेलो। हे साची देवो बताई श्याम जी, देव बड़ा बलकारी। हे खाटू नगर में आप बिराजा, खाटू मईने आप बिराजा। हे जावे दुनिया सारी श्याम जी, देव बड़ा बलकारी। सजना, तीन बाण तरकस में देख्या जना हंसिया कृष्ण मुरारी। हे सूरा, ई बाणों किया लड़ी, साची दे तू बताई। बरबरीक कियो, ए तीन बाण ही कार कर दे, हाचा तो दो बाण ही मारा कार कर दे, और तीन तो मारा एक्स्ट्रा रे मईने। अर्जुन हंसियो, कियो महाराज, ओ गेला ही बणावे। हाँ, बाणा में की लेणो देणो है कोनी। कृष्ण भगवान कियो रे भाई, तीन बाणों तू करी काई? बरबरीक कियो महाराज, पेलो बाण जद चालसी, निशान लगाय। दूजो बाण म्हारो चालसी जणा सेना भेद पाछो आय। हे महाराज, पहलो बाण म्हारो चालसी जद सेना निशान लगाई, दूजोड़ो बाण म्हारो चाली जणा सेना पूरी भेद पाछो म्हारे तरकस में आ जाए। अर्जुन हंस्यो, महाराज, ओ गेला बणावे। कृष्ण भगवान कियो रे अर्जुन, बात हळके मत लो, इरी परीक्षा लो। कृष्ण भगवान कियो, हे सूरवीर, चालो मैं बात मानूं के एक बाण तू निशान लगाई दे सेना में, एक बाण तू सेना पूरी खत्म कर दे, तो मैं थारी परीक्षा लेणी चाहूं। ओ पीपली को पेड़ है, ई पेड़ रे माथे लाखों पत्ता है जका अणगिणत है। और एक पत्तो म्हारे पग रे नीचे, एक पत्तो म्हारे हाथ रे मांयने राखूंला। तू बाण चला और हगळा पत्ता रे चिन्ह होणा जणा मानूं के थारे बाण रे मांयने दम है। कृष्ण भगवान एक पत्तो तो पगतली के नीचे दाब्यो, एक पत्तो सजना आपरे हाथ रे मांयने मुट्ठी में लियो है। और देखो बर्बरीक बाण माता दुर्गा ने सिमरण है, परमात्मा ने सिमर है। अर बाण चलायो सजना, पूरा पत्ता रे बाण पाछो चिन्ह लगार पाछो तरकस में आयो। कृष्ण भगवान पगतली नीचू पान पत्ते में देखियो तो बीरे चिन्ह लाग्योड़ो, हाथ आळे पत्ते में देखियो चिन्ह लाग्योड़ो, पूरा पीपली के पत्ता रे चिन्ह लाग्योड़ो। कृष्ण भगवान कियो, अर्जुन, बात खरा खरी है, ओ मामलो खरा खरी है। कृष्ण भगवान कियो, चिन्ह तो कांई ठा ई लाग जावे, अब आ पत्ता ने तू हगळा ने भेदे जणा मैं जाणूं। सजना, बर्बरीक पाछो बाण चढ़ा पर और बाण चलायो है। तो पूरा पत्ता है जको बाण के है जको लाग्यो जो हगळा पत्ता भेदीज गया। कृष्ण भगवान ने पगतली आळे नीचे वो पत्तो हो वो ही भेदीज गयो, मुट्ठी रे मांयने हो जको ही भेदीज गयो। अर्जुन बठे हाथ जोड़ लिया, भगवान, ओ युद्ध हगळो ही नहीं भोळाई दो, ओ एक दिन में ही खत्म कर दे। कृष्ण भगवान कियो रे लीला और है, ई लीला ने कोई लक कोनी सके। हे अर्जुन, ई वास्ते अब आपां ने कूटनीति काम में लेणी पड़ी, नहीं तो ओ आपां ने धारे कोनी। केरू हारी, अर केरू हारी जणा ओ केरवा कानी जाई, ओ तो के हारी जके कानी रेऊं, तो केरू मन ध्यान ने पक्का हारी, अर बा कानी जाया पछे ओ हगळा ने थाने खत्म कर दे। सजना, भगवान कृष्ण और दुर्योधन हगळे तो होता, कृष्ण भगवान और अर्जुन ऊभा ऊभा रात काढ़ी, मन में विचार करियो, करां तो करां कांई। तो सजना, कृष्ण भगवान और अर्जुन कूटनीति देखो काम में लीवी, कांई लीवी। ब्राह्मण देवता को रूप बणा अर्जुन और कृष्ण भगवान बर्बरीक रे दूजोड़े दिन गया है कन्ने। बर्बरीक खड़ो है। अठीने सजना कृष्ण भगवान अर्जुन ने कह रे, अर्जुन, मैं बलि देऊं। अर्जुन मन में विचार करियो, गुरु को प्रभु पहली बलि तो मैं देऊं। बर्बरीक मन में विचार करियो, ब्राह्मण लोग आपसरी में लड़े क्यों है? बर्बरीक कने जार कियो रे भाई, लड़ो क्यों हो, कांई कारण है? भगवान कृष्ण ब्राह्मण देवता रो रूप बणायोड़ो, अर्जुन को ई रूप बणायोड़ो। कृष्ण भगवान कियो रे, हे सूरवीर, थारे कांई करणो? बर्बरीक कियो, महाराज, मने बताओ तो खरी, थे लड़ो केंते ही हो? कृष्ण भगवान कियो, अठे काले युद्ध हुई बड़ो महाभारत। अठे माताजी की कृपा हूं अठे एक शीश मांगे, तो मैं अठे शीश को दान मैं करूं ई महाभारत के मायने सब हूं पहले। अर्जुन कियो, रुको भगवान, रुको प्रभु, पहली तो मैं देऊं। दोनों जरा आपसरी मायने सजना देखो झूठे ही लड़न लाग्या है। बर्बरीक मन में विचार करियो कि म्हारी आंख्या रे हामे कोई देवता, ब्राह्मण देवता को वध होता हूं देखूं नहीं। कृष्ण भगवान कियो, बात तू थारी होच ले भाई। बर्बरीक कियो, हे प्रभु, हे ब्राह्मण देवता, ई महाभारत रे मायने शीश को दान आप म्हारो लो। कृष्ण भगवान कियो, भाई, इयां कुण लेवे? तू मते देवे जणा हुवे। इतनी बात कीवी, देखो सजना, देखो बर्बरीक सोन कटारी हाथ में लेर आपरो शीश दान करे, कांई बातां बढ़े। आपरे हाथ सूं दे दियो। सूरो करियो देखो शीश ने वो दान, सूरो करियो देखो शीश रे दान, शीश करियो रे आपरे हाथ सूं दे दियो। भाई रे फुलड़ा जावेला कुमळाई, भाई रे फुलड़ा जावेला कुमळाई, ना रे रेवे रे वांरी वासना रे जियो। भाई रे फुलड़ा जावेला कुमळाई, भाई रे फुलड़ा जावेला कुमळाई, लारे तेरे वांरी वासना रे जियो। हरे रामा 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 रामा। ओ हो हो हो। फागण की द्वादशी के दिन भीमजी को बेटा घटोत्कच, घटोत्कच का पुत्र बर्बरीक, महाभारत भारत के अंदर, हरियाणा के अंदर, कुरुक्षेत्र के मांयने आपरो शीश दान करियो है। लो ब्राह्मण देवता, दुर्योधन ने, वांरे कन्ने ऊभो अर्जुन, अर्जुन ने धूजणी छूट गई। ओ हो महाराज, मैं तो देख्यो सूरवीर मैं ही हां, लेकिन मूं ऊपरा कर ए सूरवीर। रूं खड़ा होग्या अर्जुन का। कृष्ण भगवान ने आपरो शीश को दान करियो। ए सज्जना, कृष्ण भगवान ने हाथ में दियो और कृष्ण भगवान हाथ में लियो। कृष्ण भगवान कृपा करी, माँ देवी प्रगट हुई। कृष्ण भगवान कियो, हे देवी, अमृत को छांटो नाखो इरे ऊपर। अमृत को छांटो नाख्यो और ज्यों ही पाछो बर्बरीक को शीश बोलण लागो। भगवान कृष्ण कियो रे, हे शीश के दानी, आज थारी इच्छा बता के आज तू द्वादशी के अंदर आपरो शीश को दान करियो है, थारी इच्छा बताई दे काई है। बर्बरीक के आंख्यां में पाणी आयो। बर्बरीक केवणे लागो है, शीश के दान करियो तो कोई बड़ी बात कोनी म्हारे वास्ते, लेकिन भगवान मैं तो आ ई चाहूं कि मैं आपने देखणी चाहूं। म्हारे कुल रे मांयने युद्ध हो रियो है बड़ो महाभारत। और ओ महाभारत मैं पूरो देखणी चाहूं, किसा है जको ज्यादा लड़े, किसा है जको कम लड़े, कुण हारी कुण जीती। तो सज्जना, कृष्ण भगवान पर्वत रे माथे शीश की स्थापना कर और बर्बरीक ने कियो, हे बर्बरीक, जठे तांई युद्ध चाली, जठे तांई है जको तू पूरो युद्ध को आनंद लेई, पूरो युद्ध तू देखी थारी आंख्यां हूं। तो भी शीश की स्थापना पर्वत माथे कर। देखो सज्जना, बहुत बड़ो महाभारत हुयो भारत के अंदर, हरियाणा राज्य के अंदर, कुरुक्षेत्र के मायने बड़ा बड़ा महारथी खत्म होगा। अश्वत्थामा, द्रोणाचार्य, द्रोणाचार्य को लड़को अश्वत्थामा हो, वो तो अमर है, लेकिन द्रोणाचार्य, भीष्म पितामह, महाशूरवीर कर्ण, बहुत बड़े महारथी खत्म हो गए उस महाभारत के अंदर। आखिर के मायने सज्जना पांडवां री जीत हुई, और पांडवां री जीत हुई जणा हगळे खुशी मनाई। जणा पांडवां रे मायने दुर्योधन ने घमंड, सॉरी, अर्जुन ने घमंड आईगो, भीमजी ने घमंड आईगो, युधिष्ठिर ने घमंड आईगो। अर्जुन केवणे लागा, हे सांवरा, कृष्ण भगवान पूछो रे भाई, युद्ध बड़ो, महाभारत बड़ो मोटो हुयो, लेकिन ई महाभारत रे मायने मेन रोल हो जको किरो हो? भीमजी हगळा आगे तो ही पड़्या। भीमजी केवणे लागा। भीमजी केवणे लागा, ओ सांवरा, मैं नहीं होता युद्ध कोनी जीतता। सांवरा, मैं नहीं होतो युद्ध कोनी जीतता। हो म्हारे गदा री होड़ कुण करतो रे, मैं नहीं होता युद्ध कुण जीतता। अर्जुन कियो, रुको भीमजी रुको, थारो ही थारो कहो। अर्जुन कृष्ण भगवान ने केवणे लागो, सांवरा, हो सांवरा, मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता, हो म्हारे बाणां री होड़ कुण करतो रे, मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता। अठीने सजना युधिष्ठिर दौड़ रया, रुको अर्जुन जी थे ही रुको और भीम जी थे ही रुको, युद्ध तो म्हारे पाण जीत्या। ओ सांवरा मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता, ओ म्हारे सच्चाई री होड़ कुण करतो रे, मैं नहीं होता युद्ध कोनी जीतता। कृष्ण भगवान कियो, लो कर लो बात, आपां रो तो कठे नाम ही कोनी। ए आपसरी में लड़े के मूं नहीं होतो तो युद्ध कुण जीतता, हूं नहीं। कृष्ण भगवान कियो, देखो भाई, घमंड करियोड़ो काम को कोनी। पहले तो आ बताओ, युद्ध करण आळा ने देखण आळो ज्यादा ठा पड़े के करण आळा ने? अर्जुन ने कियो, भाई देखण आळा ने ज्यादा ठा पड़े। कियो हालो जणा बराबरी कर, बराबरी के बताई ना, जकी बात 100% मनी, क्योंकि वो पूरो महाभारत देखियो है। तो सजना बराबरी के कने जावे, भीमजी मन में खुश हुए के पोतो आपां रो है तो आपां रो हगळूं पहली नाम ले। सजना आगे जावे, कृष्ण भगवान जाते बर्बरीक ने के, हे बर्बरीक, हे सूरवीर, इस रण भारत के अंदर तूने अपना शीश दान किया है। मैं तो थने आ ई पूछां, ए आपसरी में लड़े, ओ युद्ध किरे पाण जीत्या? आं में हगळां को मेन रोल किरो तकड़ो हो? बर्बरीक कहने लागा, हे प्रभु, आप तो कोई चीज छानी है कोनी, क्यों नेवरा लेवो? अरे हाची बात मैं बताऊं। अरे सांवरो नहीं होता युद्ध नहीं जीतता, हो म्हारे कसण की होड़ कुण करतो रे, ए कसण नहीं होता युद्ध नहीं जीतता। बर्बरीक कहने लागो, हे सांवरा, आप नहीं होता तो ओ युद्ध कोनी जीतता। मने तो ई युद्ध रे मांयने हगळो चक्कर ही चालतो दिखियो। हे प्रभु, सब आपकी कृपा ही, आपकी कृपा से ये महाभारत पांडवों ने जीता है। भीम जी कियो, भीम दादा, थे कलडा अछूता पड़ो। थे कहो म्हारे गधा री होड़ कुण करतो, तो गधा रे थाके दुर्योधन के बीच में युद्ध हुए हो जण थाने हानी कुण हमजाया, कियो कड़िया माथे ठोकण को? भीम जी कियो, कड़िया माथे ठोकण को तो मने कियो है, कृष्ण भगवान ने कियो। कियो जण थे काई युद्ध लड़ियो, थे कृष्ण भगवान कियो ज्यों ही करियो। भीम दादा थे डोडा जाओ, अर्जुन जी थे बताओ दादाजी, थे कलडा उतरो नी। कर्ण के महाभारत रे मांयने कर्ण के है जको रथ की पहियो निकळ गो, बी टेम पहियो है निकळ्यो और कर्ण आपरो पहियो ठीक करे और रथ को धुरी को, बी टेम थे बाण चला, अर बी कर्ण ने खत्म करियो, बा चीज थाने कुण बताई? कियो बा तो म्हाने कृष्ण भगवान बताई। तो जण थे काई करियो? थे तो बतायो ज्यों ही करियो, हैं? युधिष्ठिर दादा थे अठी ना हो, थे कहो मैं हाच बोलूं, थे काई हाच बोलो? द्रोणाचार्य एक एड़ा सूरवीर योद्धा था महाभारत के अंदर, लेकिन वो कोई दुनिया रे मांयने कोई शक्ति बीने हराण आळी कोनी, पण बीरो एक ही मोटो कारण हो, आपके पुत्र की मौत को सहन नहीं करना। हाथी अश्वत्थामा खत्म हुयो, जब थे झूठ ही कह दियो कि अश्वत्थामा खत्म हो गया। झूठ बोल्या कोनी बोल्या? युधिष्ठिर जी कियो, बोल्या था। तो जण थे काई कृष्ण भगवान कियो ज्यों थे करियो। हगळे कृष्ण भगवान के पगां पड़्या है, बांके बियारी माफ कर दो, घमंड मांय थोड़ोक आई गो। अठीने कृष्ण भगवान बर्बरीक ने कियो, हे बर्बरीक, हे सूरवीर, तूने इस रण भारत के अंदर आपको शीश दान करियो, मैं म्हारो श्याम रूप थने प्रदान करूं। हे सूरवीर बर्बरीक, आने वाले समय कलयुग के अंदर थारी एड़ी पूजा वेली, तू थारो मन चावे जद तू अवतार ले लीजे। तू खाटू श्याम रूप है जको पूजीजेलो, लेकिन थारो जठे मन लागे बठे तू अवतार ले ना, बठे तू श्याम रूप पूजी जाई। हे सूरवीर बर्बरीक, तूने बहुत बड़ा इस महाभारत के अंदर आपका शीश का दान किया है। तो देखो सजना, आ कथा अर्थ ही तो खाटू श्याम जी की, आ कोई मनु बनायोड़ी कथा कोनी। आप कभी भी पुराण उठा लेना, स्कंद पुराण के अंदर कुमार खंड के मायने ये कथा है, आप कभी भी रसपान कर सकते हो। ऐसा नहीं है हसुख जी ने मन ने बनाया, बिल्कुल ये पुराण के अंदर है।